खबर छत्तीसा म आगू बढ़बो, बात करबो कोरिया जिला के। एसईसीएल म श्रमिक मन के फर्जी भर्ती अउ फेर बाद म बर्खास्तगी के मामला आघू आत रहिथे। फेर जब श्रमिक मन के नेतृत्व करइया श्रमिक संगठन के नेता मन के फर्जी नौकरी के मामला आघू आइस, त अइसन स्थिति म सवाल खड़े होना स्वाभाविक हे। दरअसल, कई बछर पहिली श्रमिक संगठन एटक के प्रतिनिधि हरिद्वार सिंह के फर्जी भर्ती के मामला आघू आए रहिस हे। अउ अब एसईसीएल हसदेव क्षेत्र के श्रमिक संगठन हिंद मजदूर सभा के श्रमिक नेता अख्तर जावेद के फर्जी नौकरी के मामला आघू आए हे। अख्तर जावेद ह हाल ही म सेवानिवृत्त हुए हे अउ कोल इंडिया म सेफ्टी बोर्ड के मेंबर हे। ओकर ऊपर दस्तावेज म हेराफेरी करके गलत तरीका ले नौकरी करे के आरोप पाछू 14 बछर ले लगत आत हे, जब ले ओह श्रमिक संगठन एटक ल छोड़ के हिंद मजदूर सभा म शामिल होए रहिस हे। अब एक पइत फेर अख्तर जावेद के मामला उठत नजर आवत हे। कहे जावत हे कि आरोपी ह फर्जी दस्तावेज के आधार म आजीवन अकबर जावेद के नाम म नौकरी करे हे, फेर ए नाम के कोई व्यक्ति अब तक आघू नइ आए हे। अपन ऊपर लगे आरोप के बारे म अख्तर जावेद खुद एक प्रेस वार्ता करके अपन नाव म एक टंकण के गलती बताइस अउ कहिस कि ओला बदनाम करे के कोशिश करे जावत हे। संग म एहू बताइस कि एसईसीएल प्रबंधन के संग पुलिस घलो ए शिकायत के जांच म तीन घाव जांच कर डरे हे। अख्तर जावेद द्वारा रिटायरमेंट के पहिली फेयरवेल के नाव म हल्दीबाड़ी माइंस के श्रमिक मन सो 5000 रुपया लेहे के बात घलो आघू आहे। हालांकि जेन श्रमिक आरोप लगाए रहिस हे, वो बाद म शिकायत ला वापस ले लिहिस। ए मामला म हिंद मजदूर सभा के कहना ये हे कि ये तरह से श्रमिक मन ले पैसा ले वाले कोई बात नहीं रहिस हे। संगठन खुद बैठ के फेयरवेल के बारे म आपस म चर्चा करे रहिस हे। इसमें सच्चाई तो नहीं है, 5000 की कोई बातें नहीं हुई है। हम लोग यूनियन ऑफिस में मीटिंग किए थे, अपने नेता का फेयरवेल, जैसे और लोगों का भी करते हैं, तो हम लोग बोले थे इस हिसाब से, वहाँ 100 लोग इकट्ठा हुए थे लगभग। तो ये फेयरवेल की बात हुई थी, लेकिन पैसे की बात नहीं होती, 5000, 2000, ऐसा कुछ भी बात नहीं होता। अपने श्रद्धा के हिसाब से जो जितना देगा, उस हिसाब से कलेक्शन करके जो भी गिफ्ट आएगा, दिया जाएगा। और बाकी कुछ तो बात नहीं हुआ था, जो हम लोग सुन रहे हैं, ये सब अफवाह है। अकबर जावेद नामक पीड़ित पक्ष कौन है, वो आए और ये कहे कि मेरी नौकरी इसने ले ली। अकबर जावेद नाम के कोई व्यक्ति का अस्तित्व नहीं। एक टंकण की गलती को इतनी बड़ी बात कही जा रही है। दूसरी बात है कि 2006 से हरिद्वार सिंह, डॉक्टर दिनेश सिंह जैसे लोग मेरी शिकायत कर रहे हैं। तीन बार पुलिस में जांच हो चुकी, एक बार टीआई नगर निरीक्षक झगड़ाखांड ने किया, एक बार सब इंस्पेक्टर झगड़ाखांड ने किया, 2018 में एसडीओपी ने मेरी जांच की और मैनेजमेंट को कभी भी जांच करने में कोई दिक्कत नहीं हुई, मैनेजमेंट ने भी जांच करा ली। तो ये जो सारी बातें हैं, यूनियन की दुर्भावना से हो रही हैं और इसलिए हो रही है कि नीचा दिखाया जाए, चरित्र हनन किया जाए। क्योंकि मैं यहाँ पर 40 साल से लगातार मजदूरों के बीच में काम कर रहा हूँ और चूंकि मैं उच्च पदों पर चला गया तो लोगों को कष्ट है, इतना ही मैं कह सकता हूँ, मैं कुछ कह नहीं सकता।